ज्ञानचन्द्रकलान्वितं धवलेशा नवदरं पीतं तत्पुरुषाननं कृष्णाघोरमोहमेदं रक्ताभोक्तरवक्त्रकं सुश्रेरं लक्ष्यमासैकं सत्योजातं समूर्तिकं नागोविदिनं शान्तं जटाखण्डेन्दुमण्डिनं दिव्यगन्धारुणयुक्ताङ्गं दिव्यपुष्पैः अलङ्कृतं सद्दिशि शूलकट्वाय आवाहनादितं नमस्कारमुद्रां निर्मुद्रां दर्शयित्वा स्वामी जगन्नाथ यावत् भुजावसानकं तावत्तं प्रतिभावेन बिम्बेऽस्मिन् सन्निधि भवाः प्रथमावपञ्चमावरणदेवताभ्यो नमः ओम सांघाय साविदाय सत्तिः परिवाराय सर्वालङ्कारपरिदाय मामनेश्वरागस्त्रीश्वर परशिवाय नमः ओम ओंकार बिंदु संयुक्तं नित्यं जातस्य विरह कामलं मोक्षं त्रैव ओंकाराय नमः नमन्ते सदेव नमन्ते अक्षरदानः नराणमन्ते देवेदं नकाराय नमः महादेवं महात्मानं महाज्ञानपराधरं महाभावहरं देवं मकाराय नमः शिवं दातं जगन्नाथं लोकानुग्रहकारकं शिवमेकपदं नित्यं विकाराय नमः वागनं प्रदबोधस्य वासुदेव घण्टबोधनं वामे शक्तिधरं देवं मकाराय नमः यत्र यत्र जो देवा दर्भव्याभिमगेन्द्रः योगरो दर्भदेवानां यकाराय नमः परमेश्वराय नमः दिव्यमङ्गलकर्पूर नीराजनं दर्शयामि देवाय सहस्राक्षाय विदुषे नमस्ते अस्वायुधाय नाथदाय दक्षवे वाभ्यां मुदते नमो बाहुभ्यां नवदन्मने परिधे धर्मणो ये रस्मान् विश्वतः अतो ये दिस्तवाले अस्मन्निके हितं नमस्ते अस्वरं विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय कालाय कालाग्नि रुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय श्रीमन्महादेवाय नमः।